जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। तो सुबह के गुड मॉर्निंग आप मन ला। अभी बजत हे सुबह के 7:30 और मैं 7 बजे उठे हूँ। उठ के फ्रेश वगैरह होके एती आए हूँ, हाँ, बाड़ी साइड। तो मोर एक ठो बिजनेस हवय और वो बिजनेस ला मैं आप मन ला दिखात हूँ कि मैं का करत हूँ सुबह सुबह, मतलब 9 बजे तक मोर एक ठो काम हरे, ये आप मन देख सकत हो और समझ जाओ। ये देखो संगवारी हो, ये मोर दू ठो छेरी है, मतलब एक ठो बकरा है, ये जो दिखत है काला वाला तेन बकरा है, और ये जेन हरे छेरी, तो ये अभी जन्मे है दो ठन। ये दोनों ला मैं 11,000 में लेके लाए रहे हूँ और अब जन्म गे दो ठो, मतलब एक ठो बकरी होइस हे और एक ठो बकरा होए। तो अभी दो ठो जन्म गे, मोर 20,000 के अउ माल आ गे, मतलब 20,000 के पुरतन मोर, त 10,000 में बेचहूँ, 20,000 का मोर फायदा आ गे। अउ ये दोनों करके अउ एक ठो फायदा, एकर बाद अउ आगे जनमही, तो अउ मोर फायदा। ए मोर सुबह के उठे के बाद एक ठो काम है संगवारी, एकर बाद मोर अउ कुछ काम बुता नहीं है, खाली मैं छेरी चरात हूँ, दो ठन चार ठन रखत हूँ। अउ मोर पीछे मोर बड़ा पूरा परिवार है, मोर पत्नी है, मोर बच्चा है, और मैं कुछ नहीं करूँ, सिर्फ छेरी मोर बिजनेस है। तो आप मन देख सकत हो कतेक फायदा है छेरी में। अब ब्लॉग में बने रहा, एकर बाद मैं आप मन ला दिखाऊँ एक कर लिए, अउ मैं का का करता हूँ घर में ले जाए के बाद। चलो रे, चलो ओती चलो, ओती खाऊ, चलो न रे। ए मोर बेटी, मोर छेरकिन बेटी अउ मोर छेरी बेटा। हाँ, चलो पाला चरू, फिर आज ज्यादा घास है ओती, चलो। एमन ला प्यास लग गे संगवारी हो, तो पानी पियत हे, आप मन देख सकत हो, ये दे दोनों झन ह। बकरा पानी पी डरिस, एहू पानी पी डरिस। तो संगवारी हो, कल तो वीडियो नहीं बना सके, लेकिन आज बनात हूँ। और ये तो मैं छेरी ला घर लान रहे हूँ, तो 2 घंटा बस चरात हूँ संगवारी। ओकर बाद मैं डूमर डारा मंगवाए रहत हूँ, ये दे पूरा डूमर के डारा है, कुछ भी एकर मन के खाए पिए के लायक। तो ये देखे छेरकिन ह मेर बाहर में आके चरत हे, और देख दे बकरा हा, बकरा बर डारा वारा टांग दे हूँ, बकरा अपन अंदर में चरत हे। और यहू मन ला अंदर करहूँ संगवारी हो। चल रे, चल, चल, ओए, चल। चल साले, चल। अरे देख संगवारी हो, आप मन ला बता रहे हो ना वीडियो में कि दो ठो जन्मे हे करके, तो ये दे दो ठो, ये मन 10-10 हजार के छोटे छोटे पीला, मोर फायदा हरे ई मन संगवारी हो। अब ये दे एक छोटे से कमरा में रथे संगवारी हो, आप मन देख सकत हो, है ना। तो एकर मन के लिए दो ठो एती अउ ओती खूंटा बना दे हवं। और अभी एला थोड़ा, एला कम बांधे रहता हूँ, काबर कि अभी छेरी मन, छोटे छोटे बच्चा मन ला मार देथे बकरा, तो एला छोटे से हल्का से रस्सी बांध रहता हूँ, ओला ढीला कर दे रहता हूँ बकरी ला। तो ब्लॉग में बने रहा संगवारी हो, हैं? का वीडियो बना दो इसने वाला। चल, चल। तो संगवारी हो, इसने इसने वीडियो देखे बर आप मन मोर चैनल ला प्लीज सब्सक्राइब कराओ और बेल आइकन के घंटी दबाए बर मत भूलो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।